बाबूजी के पिए वाला मुंह तो जरा दिए मरले तो ही है पानी के करा दिया बताई नाम के रवा महापातर बनी रवा ज्ञान के महापातर नहीं डरे भागल बारे जरा के नहीं के बैठी सही डरे अब तो जकरा के मान दिया लोग के मान लेनु जाई तब का मान के ढाहे वाला काम छतरी तो करी ना छतरी है जा एक बार मान देली जा तो हो गइल मान देनी हां डराई मत छतरी है जा अपना कर्म पर अडिग रहिले जा करम पर रवा के ब्यास से फोन करके पूछी कि 13 दिन पर क्रिया काहे होला पूछी अच्छा 5 हाथ के लोगी काहे लियाला ई हो 10 दिन काहे पानी दियाला छित जल पावक गगन समीरा पंच तत्व अति अधम शरीरा अधम कहल वैसे कि अधम है एकरा जे नहीं मन लगी नहीं घूम जाला इसे अधम कहल 5 तत्व से बनल 5 हाथ के लोगी लियाला 10 दिन पानी दियाला शरीर में 10 गो दुआरी बा मालिक आ 10 के तृप्त कइल जाला बाबा जी लोग के मुताबिक तो तृप्त करा करब तृप्त करे वाला शरीर जरा दले आत्मा जीवात्मा जाके परमात्मा में मिल गई तो वो पानी दिए तक ना पीपर के हां जी 10 को दुआरी में 10 के शांत कइल जाला नेखा जान का बता ना जान तो वैसे कि तू बड़ा है बड़ा सुजीत भाई का लगा गिन ला 2 गो अखिया 2 गो कानावा 4 2 गो नकिया 6 मुहावा 7 नाभि 8 को भइल 2 गो बतावे को परिक्रिया सब जानत नहीं जानत हो खो 2 घंटा बाद ओकर बेरा हो जाई एगो रेडिएटर है एगो चैम्बर ऑफ कॉमर्स 10 गो दुआरी में सब खुल है बा आ कुल ही से गंदगी निकलेला आँखियों से कीचड़ बहरियाला लोर बहेला उन्नन छराहे लागेला जे पियले होई जानत होई हां जी कान में से खोटी बिगत रह नाक में से का बिगत रह कहे के बा ठंडा में तनी भर सर्दी हो जाता है चाह तोरा केक लिखी तले भलाक दे 11 लिखा जाता एगो नाभिए हो बंद दरवाजा हो जाए बोले मुंह खोल देला लेके चल जाला अच्छा अल्ट्रासाउंड में सब कुछ लौकता मालिक सतीश बाबू अल्ट्रासाउंड में सब कुछ दिखाई दे रहा है ना फेफड़ा हृदय लीवर कौन अल्ट्रासाउंड में ही लौकता कि प्राण कहाँ बाबू कहने से बहक जाता कि प्राण के अंत हो जाता है शरीर मर जाता है कौन बाप वैज्ञानिक लगे विज्ञान आगे है लेकिन पुराण से पीछे है यस यस विज्ञान आगे है लेकिन पुराण से पीछे है जननी कहाँ बने रहुआ हम खाली बौरे ना बोले निमनु बात कहिले ई कुल ना वेला निमन कर कहे नहीं खे अब याद कर ले बनी खाली बिना मतलब का बात कोई दिन के ब्याह समय भाग जाता है ये होती के कहता कोई दिन के झलवाइया होता दिन के वहां का ब्याह कितना दिन के अरे वजह बरा भी गुदरी क्लास में नाम लिखाइल होई नु तो ना बरा से हम मार्केट में बने गुदरी में पहले में ना गुदरी जना के घरी LKG माने कुछ का ज्ञान नहीं है केजी भाई जा जे एल के ले ले तो है गुदरी क्लास में नाम लिखाला ओकरा बाद वाला यू माने तुम केजी जननी इस समय के मार हम मालिक अंतिम पद हो कहानी में बानी उहनु कहानी के अंतिम पद नहीं के चला कभी महाराज अच्छा सही बनी भरती वशिष्ठ बाबा गोड़ धले बड़े आरोवा तरह के हे प्रभु जी हे गुरुदेव जी अब हमारा ये है ना खबरत कि हमारा सब बड़ पापी बात के बा मोहि समान को पापु निवासु जेहि लगी सिया राम बनवासु बताइए गुरुदेव जी भरत जी कहले कि हमारे से बड़ के हो पापी बाना जेकर चलते भाई राम के आ माता तुल्य भौजाई सीता के भाई लक्ष्मण के बनवास हो गइल हे गुरुदेव हमर जियल ठेने कहले का कहत तुम
बिना राजा के राजपाट उदास लगेला मुदई यही में अटैक कर देला राजपाट हथियावे खाती हे भरत जौन खाती तहर बाप मर गईले जौन खाती तहर भाई के वनवास हो गई ओह राजपाट के संहारा अब राजा बन के अपना प्रजा का रक्षा करो भने गुरुदेव का कहता नहीं सारी बात मान लो मानी की बात रहो ना मानो हमारे को बात माने गुरुदेव जी सब है चले के अब भैया राम के लौटा के लेके आवे श्राद्ध संस्कार कइला के बाद राजा ना बन के सेन समाज सजावता रहे कहते कि हे गुरुजी करम पटकल से फेड़ा पर से अबीछी मरल से दैव चलावले दाव घाव के करा के देखा लोग को ही राजपाट लेहला के बाद रोगी है कहे कि ढोंग कहले भाई लोग को ही कि ढोंग करत बा आ जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना अब केहुओ ना पड़िया विप्र वृंद के आगे कोई के श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले बन में सेन समाज बाकी अटल अनुराग लहरी गई तरी जी करी साचे सुनाई सबका के दिहए विधना भरते जोई चले के बेरा आ गइल मालिक राम जी के लौटावे खाती भरत जी कहले कि हे गुरुदेव तने माई से पूछ ले बदी अंदाजे कहाँ चलल जाई कावना वन में भेजले बिया आ जाके के कैसे कहले कि रे पापिन सापिन जौन सापिन अपन अंडा ना चहले अपने बच्चा के खा जाले फिर पुरस्कार हमरा आयोजन करता मंडली सतीश भैया के तरफ से आयल हार्दिक शुभकामना करते हैं समुचित के आत्मा के शांति मिले यह शुभकामना करब अपना महतारी के अरे वो फुहर बोल दे तो गांव का मुखिया सरपंच लोग गरमा जाए गलती पर बोला था अब भरत जी अपना माइये का ना नानी लेके गाड़ी दिल लेके जैसन जामल हो जाओ ना के वो अपना मर्द के पत्थर बनाओ पर तैयार रहे जाए कहल करे सापी नहीं इतने बता दे तोर से कुछ कहत नहीं कि हम